जोहार संगवारी हो, बहुत अच्छा सवाल है भाई के, जो हर मन के सवाल है, तो ओला अच्छा से मैं क्लियर करत हूँ। जनरली का होथे ना कि बहुत सारा प्राइवेट हॉस्पिटल है, लेकिन जो हितग्राही है, ओला ये नहीं पता रहे कि कौन से हॉस्पिटल गायनेकोलॉजिस्ट के हॉस्पिटल है। बहुत सारा हॉस्पिटल है जेमे डिलीवरी धड़ल्ला से होवत है, मतलब गायनेकोलॉजिस्ट ऑन कॉल आके डिलीवरी कर देथे। नाम के और रहिथे। ओकर ऑनर जो है वो अलग है। जब गायनेकोलॉजिस्ट के पास जाही, ओकरे डोर स्टेप में जाही ना, तब वो गायनेकोलॉजिस्ट ओला असेस करके डिसाइड कर सकथे कि नॉर्मल कराना है या सिजेरियन कराना है। बहुत ही इम्पोर्टेंट चीज है। कोई भी महिला 9 महीना तक से बच्चा ला रखे है, ओकर मन, हर के मनसा रथे, हर महिला चाहथे कि ओकर नॉर्मल डिलीवरी हो जाए। डॉक्टर भी चाहथे, मैं भी चाहता हूँ, हर डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट चाहथे कि महिला जो है नॉर्मल डिलीवरी हो जाए, है ना। लेकिन वो कब डिसाइड करही? इम्पॉर्टेंट जो समय है, जेन समय में ओकर डिसीजन लेना है, वो समय में गायनेकोलॉजिस्ट के होना बहुत जरूरी है। तो बहुत सारा अस्पताल एकर से वंचित है, ठीक है, डिलीवरी ऑपरेशन तो हो जावत है, लेकिन ओला डिसीजन लेके देवैया नहीं है ना कोई। अस्पताल में आगे लिटा दे, पेट काट करके बच्चा दे दे, ऐसे नहीं है। और जल्दी जल्दी हो जाथे। जल्दी जल्दी हो जाथे, ठीक है, ये नहीं है। दूसरा बात जो है हमर, मोर खासकर ये है कि कोई भी पेशेंट मोर कना तो रिफर होके आथे, जो भी है टर्शरी, मतलब बाहर के पेरिफेरी से अगर रिफर होके आथे, तो हम पहले एला असेस करथन कि ओकर बच्चा नॉर्मल डिलीवरी से हो सकथे या नहीं होए। ठीक है, ऐसे नहीं है कि हर बच्चा ला ऑपरेशन से ही निकाले जाए, है ना। ना तो हर बच्चा ऑपरेशन से होही, ना तो हर बच्चा डिलीवरी नॉर्मल होही तो सुरक्षित रही। दोनों कंडीशन ऐसे डिसीजन ले जाथे कि ऐसे टाइप से, ऐसे मोड से डिलीवरी कराए जाए कि माँ और बच्चा दोनों सुरक्षित रहे। ठीक है, ओकर मतलब बिल्कुल नहीं है कि 100% ऑपरेशन ही करे जाए। ठीक है, बहुत सारा पेशेंट ऐसे आथे जेला ये बोल के भेजे जाथे कि आपके ऑपरेशन लगही, आप जाओ। लेकिन मैं बहुत सारा पेशेंट ला असेस करथों, मोला लगथे कि बच्चा के कंडीशन अभी और माँ के कंडीशन जो है ट्रायल दे के लायक है। हम ट्रायल देथन और सक्सेसफुल होथे और बड़ा खुश होके जाथे ओमन कि हमन तो ऑपरेशन बर आए रहे हैं और ते नॉर्मल कराएस कहिके। तो ये मोला, ये चीज में थोड़ा सा मोला गर्व लगथे कि भाई मैं डिसीजन जो लेत हूँ वो सही है, है ना। मैं ऐसे डिसीजन नहीं ले हूँ कि जबरदस्ती हड़बड़ी में ऑपरेशन करना, है ना। ये सारा चीज जो है वो इम्पोर्टेंट तभी है जब आपके पास में डिसीजन लेने वाला आदमी उपलब्ध।